से। तो होरमारिन जय धर्म, जय सरना, जय चाला आयो। एंग्है नामे रमेश चंद्र उराँव हिको और ई क्लब गही संस्थापक रहचकन और अक्कुन तक ले आर गही जिम्मेवारिन कुछ कुछ नन्नुम रअदन और छोटा सा एंग्है स्कूल भी रई और अदी गही नामे भी अक्कुन शहीद वीर बुधु भगतस गही नामे उइकर रअदम। हाँ, लेकिन दादासिन पहले एन अगुवा आलासिन एंग्है जुन ती जोहार नन्दन, प्रणाम नन्दन, होरमारिन एंग्है जुन ती और उन सत धर्मेस गही गोड़ बिनती नन्दन। अक्कुन जे दादा संदेश चिच्चस कि नाम ओन्टा ख़ेस्सन एकासे इद्दत होले आद एवंदा मनी काली। अन्नेम नम्है धर्मेस गही या समाज गही उत्थान नन्ना के लिए, अदी गही तरक्की नन्ना के लिए नमा गे ओन्टा अगुवा गही जरूरत रई। और ओन्टा अगुवस डहरे एदोस होले शायद सही नू नम्है बरकत, धर्मेस गही बरकत हुरमी बढ़रनुम कालो। एन इन्ना बरचका एंग्है होरमा पाहियारिन एंग्है जुन ती दिल से धन्यवाद चिअदन। और एन्ने लेखा चितरंजन ददस जे कत्था तिंगियस और अपन छोटे कुना ख़द्दर डंडी पाड़ियस, बेटी छुआ के पढ़ाओ लिखाओ। बेटी ख़द्दर सही नू ये धरती ता सच्चा आलर हिकनर, जैसे सरना आयो हिको, जैसे चाला आयो हिको, अन्नेम ही बेटी ख़द्दर हिकनर। से ले बेटी ख़द्दरिन पढ़ताना लिखताना बहुत जरूरी रई और साथ में बेटा ख़द्दरिन भी मल्ला मोदरना, काहे कि आर भी देश ता ओन्टा जवान हिकनर। एन तो बओन कि केवल बेटीर मइय्याँ भी ध्यान अम्बा चिआ, बेटर मइय्याँ भी ध्यान चिआ। और ई सब काम जे नन्ना पड़ा, ई एड़पन ता मालकिन गही, जे गार्जियन मन्नर, आर गही जिम्मेवारी हिको कि समय से पढ़ा लिखा, समय से बेचा नला, और ई करम गही जे ददस अक्कुन तिंगियस, करम और धरम अपने साथ में जुड़रकी रई। करम ननोर तो फल गही चिंता मल्ला नना, लेकिन धरम ननोर तो अदिन धर्मेस एरदस। और धर्मेस गही बिना आशीर्वाद गही, बिना फल गही नाम तरक्की या बरकत या उन्नति पोल्लोत नना। से ले करम तो खैर नमा गे नन्ना रई, लेकिन संगे संगे धर्मेसिन भी याद नन्ना रई। से ले एन तो इन्नन ता बरचका विशेष करके चितरंजन ददासिन बओन कि एन्ने लेखा अगर अगुवा आलर नम्है मझी नू बरओर तो नम्है ख़द्द ख़र्रर गही डहरे मा बेड़ारओ और आर जरूर से जरूर उन्नति ननोर, तरक्की ननोर। और ई नम्है जे सिलागमी पद्दा हिको, या नम्है पंचायत हिको, या नम्है थाना हिको, या नम्है जिला हिको, या नम्है झारखंड हिको, या तो नम्है केंद्र सरकार हिको, अदिगही हुकूमत नम्है ख़ेक्खा नू बरओ। और इन्दम एन उम्मीद नन्दन कि एंग्है बेटा बेटी लोग बढ़िया से शौक से पढ़ोर लिखोर और तरक्की ननोर। तो ददस जे तंग्है जिया नू घोखचकर रअदस, आ सपना जरूर साकार मनो। तो एन ददस हूँ थोड़ा सा बआलदस कि दूसरा हफ्ते कालोन, वे इन्दम बअर की एंग्है कत्थन अंत नन्दन और उन्होंने हुरमारिन जय धर्म, जय धर्म, जय सरना।